जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। अउ आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, आप मन लगातार मोर कमेंट करत रहो, मयारू गंगा यूट्यूब में कब अपलोड होही करके। जी हाँ संगवारी हो, तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ, मयारू गंगा छत्तीसगढ़ी फिल्म बहुत जल्द यूट्यूब में अपलोड होने वाला है। अब ये कब अपलोड होही, ओकर तारीख मैं आप मन ला कुछ ही दिन में बता दूँ। जी हाँ संगवारी हो, आप मन ला एक खुशखबरी बताए बर अउ आए हूँ कि जोन जोन संगवारी मन ह मयारू गंगा फिल्म ला नहीं देखे हे, ओखर लिए एक और मौका है। ये फिल्म राजनांदगांव के कृष्णा टाकीज में 3 दिसंबर 2018 के लगने वाला है। जी हाँ संगवारी हो, तो आप मन देख सकत हो एला, राजनांदगांव के कृष्णा टाकीज में 3 दिसंबर 2018 से लगने वाला है। आप मन जानतेच हो, ये फिल्म में छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार मन कुरैशी सर और प्रकाश अवस्थी सर है। तो आप मन जरूर ये फिल्म ला राजनांदगांव के आसपास हो तो जाके जरूर देख सकत हो अभी। और यूट्यूब में तो बहुत जल्द अपलोड होने वाला ही है, और कब अपलोड होही ओकर जानकारी मैं आप मन ला बिल्कुल समय रहते बता दूँ। जी हाँ संगवारी हो, तो आप मन इसने नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी पाए बर हमर चैनल ला देखत रहो और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू संगवारी हो। सब्सक्राइब करे बर बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हमर चैनल के नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिले। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।